नाम ततसार द्वितीय बंधन राम जी, मेट्या भरम विकास। तृतीय बंधन सब संत जन, आनंद कोट जन सार। जाके पद परसता, हंस उतर जावे पार। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम। नित पथ संगत साध की, आजीवन मोक्ष सुख राम। सब धरती कागज करूं, सब मन कलम कटार। सात समुंदर सही करूं, सतगुरु गुण लिख्यो न जाय। राम सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो। सत्ता स्वरूपी संतां ने धिन हो। राम परमात्मा महाराज देखो, भाव नफो बंधावे आपणे, नित रो भाव नफो बंधावे। क्यों? संगत रो माइक मिले जणा जी आत्मा खुश हो जा, तो परमात्मा ही खुश हो जा। अमरलोक में आज बिना संतां रे संगत करण हालणो पड़े। क्यों? अमरलोक रा वासी संगत बात बहुत खुश है। तो परमात्मा घर घर बण जी बसे के बहुत सुखराम महाराज खुश है, सब दिया, जीवां में दिया करे। आपो भजन करला राम सनैया, तो महाराज कहे, मैं तो थारे पल पल में हाथे रहूं, पल पल में हाथे रहूं। अणबे ज्ञान, ज्ञान सुणो समझो, शब्द रो पर करो। क्यों? जो संत महात्मा परमात्मा शब्द में कांई कियो, बिने रटो। यानी वो शब्द अपर कट जान अपर मिलाण करे। तो मिलाण है जाई, जान के ओहो परमात्मा, आप बिनो इतने दिन गाफल में रहेगा। जण महाराज, वाणी जी महाराज, आज मैं नारायण सिंह जी बाबा रे घरे आया हूँ, सब राम सनोई आया हूँ, तो सुखराम जी महाराज ने न्यूतो दियो अमरलोक में, जो संत महात्मा सब राम सनोई ने बुलाया। महाराज ने धिन हो, धिन हो। जी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। स्वरूपी संतां ने धिन हो। यूं थोड़ा थोड़ा धक्के रुक जाओ, मैं देखो ने, बे बाबू लारे अंगूठी में, हाँ, यूं धक्के रुक जाओ। हाँ, यूं खुला जो है। जगह मत रखो खाली, सब आगे रुक जाओ। बता लाओ। हाँ, अन्ना जो ना हो। हमें खाणो बंद कर दो, राम जी जीम लिया। छोड़ो, बंद कर दो। जय महाराज गयो। खंड पिंड ब्रह्मांड का अंक है, जो पूरो शब्द शब्द री जांच करणो। कांई महाराज अपन कीकर समझावे, कांई महाराज अपन कीकर भजन करावे, कांई महाराज अपन की मार्ग खुलावे, ज्यूं लेणो हालणो। तो सुखराम महाराज सतंग बोलेला। पूरा गुरु मिलिया सासा सुस पाऊं, रटे राम नाम असली बीहू को आऊं। आमे महाराज देखो, सासा गुरु मिले मनुष्य शरीर में, किता मनुष्य शरीर में राम नाम को मिले, राम नाम की भक्ति को परख करो के महाराज। क्यों? किन किन कने परख है, असली संत किया है और किया नहीं है। तो महाराज कियो देखो, राम नाम की बाणी को आधार सूं चालो, हैं? राम नाम री बाणी रो आधार सूं चालो। तो महाराज कितो पर देखो, स्त्री, शरीर, संसार और अपने मान का शरीर में सब बतायो महाराज। तो महाराज देखो अलग अलग बतायो। जब साचा सतगुरु मिले, जो सतगुरु राम नाम की पारख करे, जो सतगुरु साचा। सास उसास रटने लागी राम नाम का जोड़, जो सतगुरु कहवे, जो भी राम नाम का सतगुरु सही। वे सिमरण चलता रहे, राम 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 राम। सास उसास में बोलती वो हमें जीभ हालती रहे, कोई बात करती रहे, बात चालती रहे। तो महाराज अपना वो संत थोड़ी क्या, मने संत कहे, बे रसना चली जिनमें संत कहे, ये फलाना संत, परख मिल जाई और ज्ञान मिल जाई। केवण कन हालो, की अपने दे, काई दे? राम नाम रो धन। सतगुरु भगवान ने धिन हो, धिन हो, धिन। प्रथम वंदन गुरुदेव जी। जण महाराज क्यो, पायो नर देह भारत खंड में आयो, बिछड़ इंद्र ब्रह्मंड ऐसा तन पायो। हमें देखो महाराज, पायो नर भारत खंड में मांग्यो, तू जगत कोनी मांग्यो, घणी धरती लंबी चौड़ी है। भारत खंड में मनुष्य शरीर मिलिया और इन शरीर में ने इंद्र भगवान ब्रह्मा और देवता सारा दर्शन देवे। आज भजन करन आ दे रिया। तो पर बाद महाराज पहला पूरो महाराज भजन कर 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 पूरो सारण लिख्यो, धारण करियो कि कटने गलत जावे, कटने सही जावे, कटने उधर सही है, वो साण साण ये शब्द लिख्या महाराज। अब पाणी पियो, घर स्त्री ने काई कहा, पाणी साणन भरजो। कैसा जरियो टूट गो तो दूसरो लियावा, मात गन्नो लगाई दो। तो जरा महाराज के मैं शब्द ने साण साण ने परख परख लिख्या। तो महाराज मान के बता दृष्टांत बतावे, महाराज ज्ञान बतावे। तो महाराज कितो अपने ब्रह्मा विष्णु देवता बे भी शरीर में न मिले। आज दिन मिल रिया है भजन करो जने। सब राम सनिया ने भजन करो, अलग अलग अनुभव होवे। देव सूझे शरीर धि लिया गर्भ विचार, किया कोल हंस करुण बोले सास। कोल तो करन आएगा, हमें धक कर जा। जलम तो ले लिया महाराज, अब जलम ले लियो आएगा मानखा में। अब वो कोल कई करना है, कहो परमात्मा, आप धरती माते भेजो, मने मानखा में भेजो, मैं सास उस सास रो भजन करूं, पल में नहीं छोड़ूं। जलम लियो, 9 महीना गर्भवास में रिया, मानखा में जलम आया भूल गया। बुलाया कौन? अपरा माइत बुलाया। के कर बुलाया? के वे तो राम राम तो करता कोनी। वे हजार देवता कोनी जावे। हाँ, तो हजार लफड़ा में पड़ गया। अपन बिन मार घाल दियो। बिन मार घाल दियो, भूल गया। जब भूल गया तो फोड़ा पड़ गया। मां सूरसागर मोहनदास जी हमें तो धाम पधार गा, मां उठ जावता। जब कहता भाई, मैं 6-7 महीने बैठ गयो। जन क्या हो गया कि मार गर्भवास में आपो कितना कोल करिया रे बीरा। मैं कि मो तो टाबर मन ठा ई कोन। जन क्यो नौ गर्भवास रा नौ कोल है, दो मात पिता रा कोल है, 11 वादा करना आया। नौ तो गर्भवास रा ही है, दो माँ बाप रा है। माँ बाप इनो अपमान को कौन बतायो? बे कोल पूरा करो। जन के बाबूजी, मो कहत मत टाबर बाबूजी मनो, की कित कराओ? राम राम रट लो। नहीं उसके होता, राम राम रट लो। एन बे बाणी जी पढ़ता, तो रामदास जी महाराज। जने मकान बे होता। बीड़ी गुटखा ला जन कहता, भाई वो टूटी लागोड़ी, थार माल सामान बाहर में हाथ धो नहीं जाओ। अंदर चालू कोनी काम। आओ सब आओ, महाराज ज्ञान होना, बाहर हाथ मुंडा धो नहीं जाओ। तो आज महाराज ज्ञान में राम सनई बने, कैसा मत अलम मारू छुट्या कोनी। महाराज के अठे आ बैठ भजन कर। के महाराज उठे महीनो अमृत गुटकी देवे, भजन मिले पूरो, दर्शन होवे देव संतां रा, के बाबजी हैंग आपरे शरणा में, मने मन में नी आवे, सब छूट गया। क्यों? परमात्मा री मेहर होगी। घणा ही मोटा मोटा अलमदार आवे ने छूटे। पहले फटकार जा। तो महाराज आपरे वास्ते कितो सार सार बताओ शब्द। यूं तो मैं हमेशा ही कहवा, भगवान सिंह जी उठे आवणो, भगवान सिंह जी मारे उठे आवो, नी आईजे। आज महाराज लिए देख। सब्जी बारे फोन करो तो नी आवे। एक रो आवो, मैं कहूँ, महाराज लेने आयो ना। दो तीन बार सब्जी ले, अब एक थे आवो, बस सब्जी लाओ। जोत संत सभा देखो तन तायो कान, हुओ सुभा कर्म के सुंदर दीख लगाऊं। महाराज के सुंदर कर्म करो, हाँ, शुद्ध बुद्ध भजन करो, धर्म करो, तो महाराज धर्म हिसाब कर दे। पाप करो तो पाप नरक में टेक दे। महाराज ज्ञान भजन करो, जन महाराज अमर लोक में ले जाए। भजन पूरा करना पड़े। माने घणा जणा आप तो उतना बड़ा कोनी जाओ, राम शरण, राम जी, आप जी, मैं तो कहीं जातो ही रहूं कटने। जणे घणा जणा मने कहवे, के तो मने मिलाओ नी राम जी, अठे बेहो। के मैं तो दादू मंडल में हाँ, रामदास जी मंडल में हाँ, दरियाव जी मंडल में हाँ। अरे थे वो मंडल हैंगो रे एक ही जाए वो। जो भगवा फेरना हाँ, हंसड़ाऊ रहा। हमारे एक महीना पहले री बात। हंसड़ा पीपाड़ मंडी मिलिया। मैं क्यो, यूं ऊबा हाँ। ते मैं क्यो, राम जी क्या गाँव रा हो? के हंसड़ाऊ रा हूँ सा, नागौर जिला। तो मैं क्यो, भगवा कीकर फेरिया? के भगवा रो संत बण गया, घर निकालो कर दियो। मैं थारा माँ बाप है, आज मजबूत है? हाँ सा। मैं थे रेवो की जागे? के हंसड़ा रामद्वारा में रहा, जठे निकाल कट करियो। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो। जण मैं क्यो, आप रेवो दरियाव जी महाराज ज्ञान में रेवो? कि हाँ, रेवो सा। तो मैं क्यो, भगवा में नी दरियाव जी महाराज मिले। दरियाव जी महाराज ज्ञान में ही हाँ। तो के थारो गुरु कुण है? मैं कि मारा गुरु सुखराम जी महाराज। अन मार्ग पुना रा जेतान बैठा जयलाल जी। तो मैं 3 घंटा मिलावे, मैं क्यो 2.5 घंटा मिला जा, 3 घंटा तो घणा है, 2.5 घंटा ही मिला जा, बेवो अठे। मैं क्यो सासी है, मैं क्यो वो, आप आ टाइम नी है तो मारे घर हाल जाओ जाली वाले। पूरो भजन कराऊं आपने, बाणी जी खोल मुंडा बैठा, अन भजन कराना आपने अमर लोक मिलाई महाराज। कितना घंटा बैठना? मैं बंधु कोनी। परमात्मा कहे तो 5 मिनट में ले जावे, ले जाओ 10 मिनट में, ले जाओ 3 घंटा में। मैं नी बंधु महाराज ज्ञान में। धणी एक है परो, भगवा मत फेरजो। हाँ, थे रामद्वारा बैठा हो, धोळा फेर लीजो, भगवा मत फेरजो। राम राम सासू सासू भजन करजो। जब मारा नंबर लेन गया, हमें हमेशा 1 घंटो फोन मत बात करे। जन के बाबा जी मारे नाभि में तई पास आ। मैं झूठ मत कहीजो महाराज ज्ञान में, जितो शब्द चले जितो कहीजो। कि ओ सुखराज महाराज, मैं झूठो नी कहूँ महाराज। दरियाव जी महाराज वाणी थू पढ़े, पूरो ज्ञान चालनो। अन परमात्मा संगत होना में रो न लय मत। नहीं तो दिन खाली रहेगा, भगवा फेर बेगा। जब परमात्मा कहे नी, राम से नी बनना होगा यो, जीव तो जमड़ा बन गा। तो महाराज वाणी जी में सत्ता रूप संत महाराज समझाओ, भजन आपो करा, आपो ही राम से नी बनियो ना हो, कैसा मारो नाभि में है, हृदय मत ही है, कागलिया मत ही है, पहले मारे इतो भजन है तो हमें है ही कोनी। थे घरे बेवो किता हो भजन में? हैं? भजन कितो करो पहले वो बताओ। के बाबा जी 5-10 मिनट में। 5-10 मिनट तो थारो ध्यान ही कोनी लागे। महाराज रो ज्ञान मांयने कम कम 1.5 घंटो लगाओ, आधो घंटो खर्च जाए, फिर ध्यान लागे। भजन करो जाणे, नहीं तो गाफल गोता खाओ। हैं? आज आ सत्संगत कितनी भाव प्रेम हूँ आप आया। अठे आने संत कांई कियो, परमात्मा रो नाम रो कांई कियो कि हुणाओ तो सरी। कैसा अब मुंडा किताब पढ़ी है, पढ़ता। अरे बिन किताब रो गुण कितो है, नफो कितो है, वो लेवो। जण राम सनी आन अठे हाजिर है वो, ज्ञान लेवो, नहीं तो मती आओ, मेळो भीड़ो क्यों करो? हाथ में धान खान घरे हो जाओ। तो सुखराज महाराज के, मारो हाथ में धान खावणो ही काम कोनी, भजन कर लो, मैं अपना आप खाड़ दूं। हैं? तो महाराज परीक्षा लेवे आपरे जीवां रे वास्ते के मैं बोल्ड परीक्षा देऊं जाऊं सा, 2 घंटा भजन कर ले फिर जा। तो महाराज उठे खट खट नंबर आए, खट खट सवाल आए। क्यों? के आपरे धणी हाथे, परमात्मा घट में हाथे। हिरदो खुलगो तो आपने सवाल याद करनो ही काम कोनी। क्यों? परमात्मा अपना मैनो सवाल कराए, बोल बोल। आ समूड़ी बाई है, चामासा शरीर के छोड़ूं मैं तो। आ चौधरी मां। मैं कमी जाऊं। बेलू गाड़ी चलावता, आप आगे वो निकले और जैतरण आवता। हाँ। भाई फोन करियो है बच्ची। हाँ, मारी चलतो ना, आप रोटी जोड़ जो, दो ही जोड़ा। हाँ, रोटी मारे जो बस। माँ तो मैं बस ये हावड़ी जी है ना। गया गया। ये बात है। बेलू क्यों फोन कर, फोन कर। कान, कान। हाथों हाथ बात। तो क्या महाराज ने क्या रोको, 10-20 साल बड़े नहीं आवे। तो सुखराज महाराज सत्ता रूप में, ए चौधरी साहब मार कन मारे फोन लगाड़ो, उनने फोन डोडो जोड़ो। परमात्मा यो जी, मैं आप जाणो, परमात्मा जाणे, उम्र बधाई दो। तो महाराज सत्ता, महाराज ज्ञान में बैठा हो, भजन करा, जिन महाराज अपन कांटो नहीं भागण दे। हैं? महाराज परमात्मा का जातन कितना? 21 साल लगे। 21 साल लगे। 21 साल में न परमात्मा काई काई रचना बतावे, बा केवणी कोनी आवे। रामधरा न्यू मार गया फट लागे। तो महाराज बिन ज्ञान ने कह सक राम सनैया, ब्याह में जाओ ठोक्या वा, मरड़ा ही ठोक्या वा, हुतकरो ही ठोक्या वा, जब आप राम सनैया कोनी। हेला मान क्यों? नेम महाराज रो पूरो राखो। ज्ञान में चलो, भजन करता रहो। कैसा मैं भंडारो कर दियो, जीम लो, मैं भंडारो ही कोनी जीमूं, मैं पानी कोनी पीऊं बैठकर। क्यों? मन धणी ऊपरू ना दे दे। अमलो को धणी ना दे, भजन करन वो जणे। है विन जीव रोई जाए। 12 दिन सो करया, 17 दिन सो करया, है ही ना आत्मा जीव रोई। पहले एन घरा भजन कर लियो, आत्मा भलो कराई दियो, तो जीमणो, नहीं तो नहीं जीमणो। बूढ़े कौन करे भलो? बड़े तो हैंग ध्यान रखायो, कोई आवे रोवणो स्टार्ट, कोई की करे, कोई की करे। तो महाराज के जन में तो बिन धणी ने हेलो मारे। मने 20 साल का खाया ने। परमात्मा मने एक क्वेश्चन जिमाई दिया कि बे हीर जी संत गए कि मारी माता जी रो भंडारो है राम जी, अशोक जी जीमे कोनी। परमात्मा फोन करके, अशोक जी जीम लो। मैं कि मारो शरीर गारंटी कुण ले? आप लेवो तो मैं जीम लूं कि मैं लेऊं? कांई कि परमात्मा खुद कियो कि मैं लेऊं। मैं कि बाबू जी, ओ शरीर घर नी पहुंचेला। एन कोसणा खुरा माथे कोनी, एन उल्टी आगी, ताव आयो। जण बाद मारा बड़ा भाई साहब फोन गया परमात्मा ने कि आप तो कियो जीम लो, ने देखो बाबू जी बेड़ा हैगा है। उल्टिया उल्टिया ताव आयगो न, मां तो पीपाड़ लेन जावां। धणियो परमा ससुर भगवान माडा नी जीमो। तो महाराज ज्ञान पूरो गाढ़ो रहणो पड़े। जितो गाढ़ो रहेला, जितनी परमात्मा कृपा वेला। निर्मल है जाओ, संतोष है जाओ। महाराज रो ज्ञान में देखो, कर जुग सो एक हरि इंदर राज बरसे नर, देऊ जी को काण कर्ज। हम इंद्र भगवान बे ही परमात्मा की बेनती करे हैं, यहाँ पे तो कहीं होई कोनी। ब्रह्मा विधाते रचना जीव को साई, मिनखा तन पायो केहूं अर्थ को माई। हम के मिनखा देह मांग्यो, इंद्र भगवान मिनखा देह मांगे, यहाँ पर लार कहीं दिया। वे देवता ऊपर राजा, वे इंद्र भगवान, वे ही मिनखा देह मांगे। देवता तो खुद ही विनती करे, ए भगवान, मने मानखो दे, मैं भजन करां। आज आपां मानखा में आयोड़ा भजन नी करां। जण आपां हाव गाफल। एन मुन को कीकर समझाओ? तो महाराज, देखो, ब्रह्मा जी, विष्णु जी रचना में, और महादेव जी, शंकर भगवान, ए देखो, वे भक्ति किणी करे? राम जी। केवल संतां री। हमें महादेव जी पूजे, बेन पूजो। के थे किने पूजो? महादेव जी। महादेव जी किने पूजे है? के वो तो बाबू जी बैठा माळा फेरे। अन माळा नावर तो किनी हला नी। महादेव जी थे जान पूजो भाई, थे खुद पूजन गया महादेव जी ने, महादेव जी थे किने सिमरन करो? के बाबा जी बात तो सिला है जी, सिला ने बात मुंडे बोले कोनी। तो था बाप रोन जाओ उठे रे। हैं? बस सिला नी बोले, उठ कां गया? महादेव जी घट में ज्ञान बता रहा। हैं? ओ हृदय छाती रे माथे बटर माथे बैठा। ए महादेव जी के मैं तो केवली राम भक्ति करूं, केवली भक्ति करूं। हे मानखा, मैं तो बिने सिंवरूं, थे मने क्यों सिंवरो? हैं? महादेव जी परमा, वे खुद के मैं तो बिन धणी ने सिंवरूं, थे मने सिंवरो। क्यों आप आंधा हो? हाँ, आंधा हो। के पर आंख में जड़ी हाली, एन के पानी पड़ी, डॉक्टर कन जाओ, डॉक्टर दे दी चश्मो। ओई जोर है। तो परमात्मा करो भजन करो जो चश्मा वश्मा की कोनी लागे। ये मने कियो डॉक्टर के 3 साल पहले चश्मा लगा जड़ी हाले, मैं कि मैं नी लगाऊं, मार धणी अपना आप लगाए। ये हमें जोर और की नी आवे। ये महाराज देखो, ए संतां बोलिया सुनो शिक्षे वाणी, करो नहीं ऐसा जैसा दूध का पानी। हम परमात्मा बोले कि ऐसा संत बोले, दूध का दूध, पानी का पानी, हैं? तो महाराज, हे सतगुरु महाराज फरमायो, हे शिष्य, अब तो ऐसा कर ले राम नाम, हैं? मने कोई कोनी ज्ञान बतायो, मने कोई नी कियो के, मारे खाली मारे मम्मी से कियो, वो राम राम करने हालो काई। मैं टालनपुर आ जाऊँ, उठ कोनी जाऊँ। काई कियो? मैं टालनपुर जा रहा हूँ। जैतारण कठे मैं जाणे कोनी, मैं भी कहना लो मैं। तो महाराज, सुखराज महाराज वाणी जो हाथ धन को मैं सुतो, सुबह 4 बजे नौ लड़का आया। नौ लड़का आया, मने के उठ राम राम कर। महाराज जी आया रूप धारण। एन पाछो यूं देखूं कोई दीखे कोनी, पाछो यूं आंख मीचन हूतो आडो हुयो, एन के बा परमात्मा जीभ हती पहले कमंडल, पर जीभ लियोड़ा वे संत खुद आ रिया। वे संत आवे, हमें ओळखूं नी, मैं कियो, ए कुण है, कुण नी है। एन 2 दिन, 3 दिन, एक दिन तो नौ आया, दूसरे दिन 21 लड़का आया, तीसरे दिन 52 लड़का आया, चौथे दिन 105 लड़का आया। आ महाराज कितो रूप धारियो। चौथे दिन मैं कियो, बाबजी थे हो कुण? कोई भूत हो, कोई पलीत हो, मने राम राम करो, मैं तो ठाकुर जी री माळा फेरूं। म्हारे ठाकुर जी हो जणे मने है रूप दर्शन दो। ये ठाकुर जी तो कोई नेड़े कोनी आया। ओ लांबा महाराज आया, आ डाढी बधियोड़ी, खाखा में बगल बधियोड़ी, राम राम, ये आवाज है। अरे मैं कियो बाबा तू है कुण? म्हारो नाम बताओ, है कुण थे? मैं सुबह, परभात दिन ऊगो, सुबह म्हारे पिताजी ने कियो, के तू तो ठाकुर जी री माळा फेरे जी, ठाकुर जी। कांई कियो? ठाकुर जी। बा 5 दिन आवाज आई के टालपुर जा, प्रणाम करन जेतारण जा परीजे। मैं कियो बाबूजी जेतारण है कठे, ने आप बोलो कुण हो? के मैं टालपुर धणी बोलूं। मैं कियो टालपुर मैं आगे गियोड़ो हूं, मने दर्शन देवो तो मैं मानूं, नहीं तो नहीं मानूं। तो सुखशांत जी महाराज जी एकदम आया, एकदम आया। राम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन। ताजमल जी संतां ने धिन हो, धिन हो, धिन। सदा स्वरूपी संतां ने धिन हो, धिन हो। जहाँ सुखशांत जी महाराज आया, सुखशांत जी महाराज मने के बैठो पहला। जण आज ओ माह रो महीनो, वो ही माह रो महीनो जो मैं बैठो यो। मैं कियो, वाह, ए, ओ संतां, म्हारो परिवार आप संतां रा सरणां में आवे है, म्हारा दादा दादी आवे, म्हारा पिताजी आवे, आप मने दर्शन दिया, वो म्हारा पाप कटियो है, एन आप मने सरणां में लेवो। के गुरु करना पड़े। मैं गुरु करूं किणने बाबूजी? के जेतारण हजारीलाल जी है, बेने जान मुंडा शीश झुका दीजे, थारा गुरु है जाई। मैं कियो बाबूजी मैं जेतारण मैं जाणूं कोनी, मैं तो टाबर हूं, मैं तो हाल 18 साल हो, मैं कीकर जाऊं? आडो कट, नेड़ो कोनी, इंद्रो के बेर गड़ो तो म्हारे। उठूं म्हारा पिताजी 100 रुपया दिया। मैं कियो बाबूजी मैं जाऊं, मने दे दो 100 रुपया भाड़ा, मिनटे 100 रुपया लागता। थे जेतारण कियो दी हजगा। म्हारे पिताजी कियो के तो बिघन घणो मांयने अनेक। जण परमात्मा कियो के तो, म्हारा पिताजी परमात्मा जी है, बे कियो के तो हावळ जी गाड़ी डान मर जीजो। बिघन घणो कांई करे? कांई आएगा? जण उठूं मैं आयो पावटे, पावटे बैठो बिलाड़ा री गाड़ी में। बिलाड़ा री गाड़ी में बैठो, उतरी बस स्टैंड माथे। जण मैं कियो म्हारे जेतारण जावणो। एक भाई साहब वो जण के थे बैठा रहो, गाड़ी आइन बैठ जीजो। 5 मिनट में तो उठे राम राम ठेठ करतो जो। राम राम, राम राम करतो, जड़े एक बाई जी आया, बाई जड़ा, भगवा फेरन। बाई जी आया के बेटा ही जाए। मैं कियो म्हारे जेतारण जावणो। जेतारण कठे? मैं ही जेतारण जाऊं बेटा, मैं थने ठाट ले जाऊं। तू हजारी संतां उठे जावे। कांई कियो? के तू हजारी संतां उठे जावे, एन मैं ही उठे जाऊं। मैं आई माता चेली हूं के। हाँ। जब मैं गाड़ी में बैठा, है मौजूद बैठा। मैं मीठापुर खारे गया ना, आपणे भाड़ो देवणो। धकलो मांगे दे दिया 20 रुपया। वे बाई जी के, ए भाई, पाछा, किणरो भाड़ो लियो? तीन बच्चा रो लियो। के बाई जी, थारो भाड़ो कोनी लियो, एनो तो लेवणो पड़े। के ओ म्हारो शिष्य है, ओ म्हारो चेलो है, इनो कीकर ले? पाछा दे। 20 जगह 30 दिराया, 30 दिराया। के मैं तो 20 दिया, वो 30 दिया। हाँ, मैं बाई जी, मैं जेब में घाल दे, घाल दिया राम जी। हाँ। जेतारण पूगा, हमें जाणा ही कोनी आपां। अरे बाई जी के तू घबरा मती, मैं ठेठ थने घर पुगा दूं। हाँ, बस स्टैंड माथे उतरिया के आ देख, आ दुकान हजर लाल संतां री दुकान है। अठे बूझ ले, नी है, मैं थने घर पुगाऊं। आदू जी न पावण जी बैठा। मैं कहा, हजर जी संतां री दुकान है? कि हाँ। कि आप कठूं आया? मैं कहा, मैं तो आयो नाहर इंदौर का मताने करूँ। मैं हाँ तो कोसणा रा उठे खेती करां। यूं देख गयो मैं, बाई जी है ही कोनी। अरे मैं कयो, मैं बूझो हमें, मैं कयो, बाई जी आने? के बाई जी तो कठे है, मने सही कोनी। ये परमात्मा रूप धारण आया। सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। जी संतां ने धिन हो, के संतां ने धिन हो। जण ओ महाराज आज वो रूप धारियो, कई साधु संत आया ले जावण ने, क्यों म्हारी माँ रो कैंसर हेगो, म्हारी माँ री मैं सेवा करी, 1.5 साल मोस नी छोड़ी, बे अंत समय में पहला 6 घंटा मने क्यो भाई जा, थारे जन्म मरण मिटेला, थने गुरु मिलेला, थने संतां रे थारो नाम बेला। मैं कि माँ, मने कठे म्हारा संत है, अन कठे म्हारा गुरु है, मने ठा नी, मैं थारी सेवा में हाजिर हूँ। तो ये म्हारो फर्ज नी उठे, थारी सेवा इतनी करी तो ही। के नहीं, मैं तो कठे रहूंला, नी रहूंला, थारे माथे गुरु रो हाथ रहेला। आ दिन गुरु रो हाथ, आ संतां रो हाथ, कृपा फुल है कि माँ या जन्म देवाली माँ अंत समय में आशीर्वाद देन गया। एन मैं क्यो थने हुतोड़ा ने जगावला, हुतोड़ा मने हेलो मार लेगा कि मैं देवती। जण मैं कह्यो, 1 महीना क्यो, 1 महीना 10 दिन मने संत हेलो मार लेगा ठेठ जीता। तो आज मारे 57 महीना ज्ञान में चलो, जण गाढ़ो रहणो पड़ेला। हैं? जित्तो गाढ़ो रेवोला, अन आ दिन सारा देवता कठूं कठूं लेन आवे संतां कने। अन आज संतो आपां नजदीक बैठा। तो ये आपां बेण निंद्या करला, बेण पाप धोवा, बेण मेल धोवा, मन में कर लीजो, बेण तो पाप उतरे ना, आपां माथे चढ़े है। आप राम सन या निंद्या कोई मत करजो, कोई संतां री मत करजो। कहणो सा, मन केड़ी संत कहणो भाई, वो सबने दीनो, सबने दीनो। मन खेड़ा पर आईजो, मन रहण आईजो, मन जेतारण आईजो, सबने राम बोलणो दिन कर दे। दकली आत्मा खुश हो जा। नहीं तो कहणो बोयाड़ो बोयाड़ो नहीं, आपां रो किणी निंद्या नहीं करनी। धणी आपां रो हंगों रो एक। ने परमात्मा आपने कितना कितना शब्द समझावे, तो आप नहीं समझोला, तो दके 84 दके तैयार है। आज आपरा संत महात्मा हेलो मार मार समझावे। आज आपरा जेतारण में आसन रूप धरण बैठा संत, सत्ता रूप में दरियाव जी महाराज खुद अर्श फर्श अवतार लेवड़ा है। बेन आज आप नहीं समझो तो आप जड़ो कचरो है। जय महाराज क्यो, कर सुभ सारा पद देव पाऊं, ऐसा पुत्र सूत्र वर्षों काल कढाऊं। पहला शुभ काम करिया तो देवता रो शरण गया, पाप करिया तो नरकां में गया। हमें संतों रे शरण आया, हमें आपरो सब रोग कट गो। महाराज सासू सासरो भजन कर लो, सिमरण करता रो। का नी के परमात्मा बैन करो, परमात्मा के रटता ही रो। पक्को ज्ञान, पक्को पट्टो लिखन देवे। चलान फाड़े, आप चलान किन गाड़ी चलान फाड़े पुलिस आलो, आप चलान परमात्मा फाड़े आत्मा रो। तो सुखराम जी महाराज अपने ज्ञान शब्द शब्द में फर्क समझावे। तो आप नहीं समझो, जण आप जड़ो कोई हाव अज्ञानी, हाव नुगरा। राम सन्नो भणियोड़ा, भजन थोने करनो पड़ेला और महिमा थोने करनी पड़ेला, तो थोरे भजन चालू होएला। अन महाराज री बाणी जी ले लिया घर में, सुबह शाम बाणी जी नी खोलोला, सुबह प्रभाती बोलो, गुरु महिमा बोलो, परमात्मा री आरती बोलो, शाम रा बोलो, सुबह बोलो तो महाराज सत्ता रूप अपन भजन कराय दे। सत्ता रूप भजन करा दे। आज महाराज कृपा है। धिन हो, धिन हो। धिन हो, धिन हो। धिन हो। खाली रामसनेही बण बैठणो नहीं है, भजन करो फुल भरपूर। तो महाराज मैं क्या पल पल में सिमरूं थाने। भजन नहीं करो, अब क्यों आओ रामसनेही भेळा बहन में हो? भजन करो फुल, कंठ कंठ सब जगह। तो महाराज खुश है। अमर लोक में खबर पड़े कि म्हारा जीव कितना जागा, कितना जीव मोक्ष में आया। तो आप भजन नहीं करो, गाफल गोता खावे। अन आज धणी अपन जगावे, हेलो मार। इन सत्ता रो पार करियो जो मैं हाथों हाथ मोक्ष में ले जाऊं। जण जण के जीवत जीवां मोक्ष में जाऊं, आत्मा रो कल्याण करूं। रामसनेही बण गयो, रामसनेही बण गयो। केवो मारो गोडा दुखे, पग दुखे, कमर दुखे, भजन करो कहीं नहीं दुखे। हैं? शरीर हल्को हो जावे। ज्ञान रे मरान ने पार करो पूरो, बजान लेवो। तो सुखराम जी महाराज भजन करी ने शरीर पूरा गरम हो जाए। जागृति शरीर री। रूं रूं में जागे, पल पल में जगाऊं। हेलो मार क्यों करो भजन, चालो साथो साथ, हालो अमरापुर माय। जब महाराज रो ज्ञान ले जाओ। तो महाराज जी सत्संगत करो, नफो लेवो। महाराज हल्का मत समझो, महाराज ने फुल पावर समझो। मैं ज्ञान जगाऊं, मैं ज्ञान जगाऊं, मैं रामसनेही, कैसे रामसनेही हो? महाराज तीज ने पूरी पारख करो, पूरे बजान ले महाराज ने। तो महाराज के मैं थारो शाम दर्शन देऊं। घर घर बाणजी ले जाओ, घर घर करो, तो बाणजी खोलो ही कोनी, कोई महाराज ज्ञान चालू करो ही कोनी, तो केड़ा रामसनेही हो? जब महाराज जी बाणजी रो आधार चलो, सबने जीवन हाथ रहूं। जब महाराज हेलो मान कियो, शब्द शब्द ने लेवो पारख और गुरु रो होबो बधाओ, प्रेम बधाओ, महिमा गाओ। तो मैं थारे हाथे हूँ। भजन नहीं बुलान करा दे भजन। महाराज आपने कहणी नहीं है मने, इतनी महिमा है। हमेशा शब्द ने पार करो, अठे शब्द आयो मारो, अठे मारो शब्द आयो। इतो मैं भजन कर लियो, इतो आज भजन कम है को। पिछतावो राखणो मैंने। आज अमोलक हीरो में ते आया जन्म लियो। शरीर मनो अनमोलक हीरो। भजन करो धारो धार, तो हमार महाराज हाथों हाथ दर्शन देवे। जो महाराज सत्ता आज थोरे माथे बरस रही है, आज संत हजारी जी री कृपा होयोड़ी, मेहर होयोड़ी। धरती रे पाप में क्यों मारो भजन करो फुल। जो संगत रो नफो लेवो तो भजन करो। कोई ईड़ा पीड़ा रोग तो कोई नेड़ो नहीं आवे। ज्ञान ने छेड़ो, जा महाराज रो ज्ञान लेवो पूरो। रसना चलाओ फुल। जा समझ रे। इण हिलारी में संगत है होती। कुण ज्ञान जाणतो? आज इण घर में संगत हो रही, इण गांव में संगत हो रही है। परमात्मा री कृपा है, परमात्मा री मेहर है। आ नारायण सिंह जी बाबा मत ले दियो ऊबा है, ऊपर हाथ धर दियो महाराज। सब जीवां रे माथे हाथ धरियोड़ो है। जितो भजन करो, जितो महाराज सत्ता ऊपर बरसावे, जितनी मेहर करे, जितनी कृपा करे। मत बोलो, चढ़े तो मेवा चाट। भागे पहला पिछते भुगत पाप पिछतावे। एक ऐसा पंछी पंखे मनवा तन आसी। पाप पुण्य भुगतना पड़ी और मनवा शरीर में आवणो पड़ी, भजन करनो पड़ी। तो महाराज पहला पाप पुण्य भागे भुगतावे, पशु मनुष्य यू जून में आवणो पड़ी। सब जून जून में पिछतावणो पड़सी। पूर्वला कर्म बांधो, भजन करो, सब पाप कटे, कर्म कटे। बोले काल ऐसा ब्रह्म इंद्र दूजे, बीनो पद पाते पहला काल सूझे। तो महाराज ब्रह्मा जी और इंद्र भगवान आए निस को काल को दूर भगावे, काल रूप कर देवे। तो परमात्मा सुखराम जी महाराज काल भिड़िया, तो काल भिड़िया जने काल कियो के वैकुंठ तो म्हारा ही है। जे महाराज कियो थारे बण्योड़ा देश है, म्हारे अणघड़ देश ऊपर है। कियो तो मैं ही कोनी होणियो। आज दिन अणघड़ देश में अधर महल माळिया है, अधर झिकोळा है, हैं? कबीर सा कहता, सुखराम जी महाराज कहता, सब संत कहता। काल काल पांच जगुरता ही जाए। भजन करो, जण महाराज आज दिन 70 रूप लेन जावे। अरे 70 रूप हाजर ऊभा है। जो निवतो दियो जिनकर संत बेगा अमर लोक आवे। अमर लोक सूं जो 70 रूप में पधारे। जब देव जाणे भारत खंड जाऊं, करे भक्ति केवल पद पाऊं। भारत खंड में केवल भक्ति। देखो कितनी महिमा, केवल एक राम सास उसास सिमरण करां। आपां सिमरण कोनी करां। महाराज केवल लगान गया, क्यों? केवल में एक नाम, हजारों नाम कोनी, तीन लोक में हजारों नाम है। तो महाराज रो पूरो शब्द शब्द रो परख ले लो और अपने घरे भजन करता रहो, हमेशा भजन करो कि आज मारो कठे शब्द आयो, जो आगे शब्द लेवो, उठे शब्द कई रचना मिली। महाराज रो आपण हर वाणी में चार्ट लागोड़ो है। यूं थे चार्ट लेना हो संतां कन फोटो है। तो इन्हें आज जागृत नहीं हुई तो उठे अंगूठो दे, कंठ कमल में, हरदा माथे, नाभि में, आप अंगूठो दे भजन कर लो, ध्यान नहीं लागे तो। तो वो महाराज ने चार्ट में दे अगर अंगूठो दियो तो महाराज भजन करियो धारो धार, वो महाराज दर्शन दे दे। हैं? कितनी महाराज की सत्ता है, इतनी देवता कने नहीं है, इतनी देवता कने पावर नहीं है। जितनी महाराज वाणी जी में सत्ता रूप बोले। तो हैंग भजन करो, मैं आंखें बंद नहीं करूं, मैं आंखें बंद नहीं करूं। महाराज मने है रूप दर्शन दे। क्यों? सिमरन राखो। रात दिन राम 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 राम। अपना आप काना आवाज आवे, सनाट उठे। अपनो अनुभव है, इन शरीर रो अलग अलग अनुभव सब। भजन करो जो कई कई रसना मिले। भजन नहीं करा ने, मैं राम सुनियो जिता जे संगत में, और महाराज प्रसाद खाई ली, महाराज जीमण खाया, अन आयगा पाछा। जदा क्यों गया रे भाई उठे? टालपुर महाराज कियो, सत्ता रूप में कहो, के भाई टालपुर में तो कोई टाबर मांगने आवे, कोई भक्ति मांगने आवे, कोई जीमने आवे, कोई तमाशा देखने आवे। क्यों भीड़ो करो रे? भक्ति तो करनो आवे ही कोनी। हैं? आज अब राम सनो ही है, आधा खाली बैठा महीने। नारायण सिंह जी उठे रेवे, मैं तो उठे चौथी संगत में, पांच संगत में मिलने जाऊं, तो ये उठे इतना राम सनो आधा खाली बैठा। नहीं है तो मैं कह दो बैठा बाबा, आधा राम सनो खाली बैठा है, खाली बणन बैठा है। तो उठे क्यों भीड़ो करो? मैं परमात्मा ने कहूं, कोई कने नहीं, मैं कि दयालु है, भजन नहीं करे, क्यों आवे? क्या पर तो महाराज जी है, प्रसाद जीमण दो, आऊं दो, एना कर, एना कर। हैं? एना करम, एना कन है, भजन नहीं करते, पिछता। आवे। नाम ही दयालु पड़ गयो, पछे 1.25 मण लेन जावे, 10 मण पाछो लेन आवे, पछे रोवे माता रा हाथ घर में। तो महाराज, आज अपने वाणी जी में ने हर शब्द शब्द समझावे, इतना बड़ा मोटा संत विराजमान है, सत्ता रूपों। दरियाव जी महाराज जी बोले बे, हजारी जी तो खाली नाम बतायोड़ो है। बे दरियाव जी महाराज खुद ओहदो लेने आयोड़ा। एन आपो कहो कि अपना गुरु जी नाम कहीं है, ये पहचान करा कोनी कि हजारीलाल जी संता कन गया सा। बे हमारा गुरु है। बे मारा दयालु है, बे मारा परमात्मा है। के किया बे 3 घंटा वाला है काई? के उन तो घणी केवे, मैं हुणी करूँ कोनी। है, मारे 3 घंटा वाला ही रही धणी। है जको धणी रही बे। थाने 3 घंटे भावे तो थे ही हालो। कठे 3 घंटे थोरो होय नी, पहले ही आ जाई। अनुभव मिल जी, परमात्मा हामी आ जाई। भक्ति दोरी भई रे, मारे संतां रे शरणे नी जाऊं, भक्ति दोरी गई। सांवरिया रो नाम बड़ो कठो, रंग नहीं लागे। हैं? ओ हिरदो है बड़ो कठो घणो महीनो। सब आगे। तो महाराज रो हिरदो ज्ञान बड़ो कठो रे, राम से नहीं कोई जो कर्म पुरबला बोरा भजन करेड़ा है, वे राम से नहीं, बे जीव आवे। बे क्यों ने कोई विघ्न लागी, भूत बैठ में शरीर में दुख दी आई, वो बस जीव भूत लेन आई संतां शरण। ओ संतां, इन जीव ने झेलो। बे महाराज रे खोडा केरन आवे। सभा में, आप सभा में भूत ही जा जी। जीवता में भूत है। हाँ। तो महाराज इनी संतां री इतनी महिमा है। आ वस्तु सूंघी जाण, मूंगी जाण, हैण नफो मत कमाओ। आ वस्तु कितनी महंगी है, इने सूंघी क्यों जाणो? क्यों आप जाणो कोनी, आप आंधा हो, जाण के आ किताब है, अब एक पोथी है, हैं? क्यों आप नाम ही कोनी हुणियो भाणी जी महाराज रो तो नाम हुणो, जाण के ओ महाराज रे भाणी जी है, महिमा गावां। कितनी महिमा गावां बच्चा? अपरंपार। कहणी नी आवे, महिमा कहणी नी आवे, जितनी महिमा गावां। नी तो कुण बुलावता है ने, अंगन? जो आप राम जी रा जन हा, सत्संगत रो नफो लेवण आवां। तो महाराज दूध रा दूध बोले, पाणी रा पाणी करे, आ शरीर रो आत्मा रो कल्याण करे। हैं? जीवत जीवां मोक्ष में ले जावे, आत्मा परमात्मा मिलावे। महाराज ने धिन हो, धिन हो, धिन। निर्मल जी संतां ने धिन हो। दास रूपी संतां ने धिन हो। मैं तो हूँ भोळो आदमी, मने तो वाणजी नी पढ़नी आवे। ओ महाराज मने महाराज ही पढ़ावे और महाराज ही ज्ञान बतावे। मैं तो महाराज रो भक्तो हूँ, नौकरी करूँ। दुकान में तो नौकरी करूँ, रुपया देवे। मारा धणी तो एक राम नाम रुपया देवे। के बेटा ले राम राम करतो जा। ओ धन है थने दियो। पया काई करो? पया तो गाड़ी बांधो जो हमार भैंस लोग ले जाए। इन राम नाम धन कोई नी लेवे। राम से नी लेवाड़ है जो कोई ले। रामदास जी महाराज खेड़ापा में कियो, 1008 चेला हा। के भाई मैं तो अगम देश जाऊं, मारी गंदी देर हाथ मत लगाई जो। कह गयो कि मैं तो जाऊं अगम घर, आठ पोर पाछो आऊंला। रामदास अमर लोक जाय, अमर धन ले वापस आयो। कोई लेवा हो तो ले लो, नी रामदास पाछो ले जाय। 1008 चेला हैंग भागा दूर है। के संत काट की दे। लारिया 108 चेला। दयाल जी महाराज ने कहे, दयाल जी महाराज, ये संत काई कहे, काई नी कहे? के भाई मैं जाऊं कने, मारा बाप है, मारा गुरु है। कियो, दयाल जी महाराज जान कियो, हाँ बावजी, आदेश करो के मांगे सूं मिले। जण कियो, राम जी, आप तो करी भक्ति, भक्ति रो दान मने दे दो। के जा रामदास खेड़ापा मांयने तीजी पीढ़ी सत्ता चलेला। पछे अठे तीन लोक रा कसन करने हड़मत घुसेला ने भगत बसेला। जा रामदास ने भक्ति दान दियो। आज दिन हो रियो। ए महाराज रे परवान दियोड़ा। हन बे खेड़ापा में बैठा है। खेड़ापा में बैठा नी, बेने ठा कोनी। राम राम जी राम। संगत करा सिल्ला री। हाँ। राम। सिल्ला री गियोड़ा हो। हाँ। जण आज महाराज परवान दिया। आज खेड़ापा में बैठा है। बेने ठा कोनी रामदास जी महाराज कई केन गया। ठा ई कोनी कि बाणजी खोले कोनी। बे तो भगवती बासे, कथा बासे, गीता रो पाठ करे। क्यों बे तो आंधा बण बैगा, खाली है। खाली बाणजी रे हाथ जोड़ देन बा, ओ महाराज। हाँ। तो रामदास जी बाणी में लिखियो, रामदास ने धिन धिन हो, सुखराम जी महाराज ने धिन हो धिन हो। सब बाणी में लिखियोड़ो है। देखा गया कि रामदास जी महाराज जय हो, सुखराम जी महाराज ने जय हो, रामदास जी महाराज ने जय हो, कबीरदास जी ने जय हो, सब बाणी में धिन लिखियोड़ो परमात्मा देश में। कि मारे लाई धिन आवे कोनी, जय बोले। बे देवता लांबा पड़ा है। हाँ, देवता तो भक्ति आपो ही करता नी, पहला आपो जय बोलता नी। हमें आपरो धणी रो हाथ हेठो झेलियो। पहला तो गाफल गोता खावता, हमें परमात्मा रो हाथ झेलियो, जण धणी अपना आप धिन बोलाई दे। हैं? ओ इतो नफो बंधाई दियो। आपरा इने कोट रा इने 12 दरवाजा कोट रा बटन हेठा लगाई दिया। एक बटन 1.25 लाख रो, ने 12 बटन है, कितनी कीमत होई? एक बटन 1.25 लाख रो है, 12 बटन कितना लोग है, हैं? कितनी कीमत है? ओ आप धणी कीमत करे, धणी कीमत करे आपरा। ए सुखराम जी महाराज, मैं तो, ओ महाराज, आपने कोट कोट प्रणाम है, आप सत्ता लेन आया हो, आप हंगा जीवों ने जगाया हो, आपरी महिमा बहुत अनंत है। कोट कोट दंडोत प्रणाम करो, ओ बाणजी महाराज, ओ सुखराम जी महाराज, नितरा जीव जगाईजो। धिन हो, धिन हो, थारे संतान धिन हो, धिन हो, धिन हो। सता स्वरूपे संतान धिन हो, धिन हो, धिन हो। तो महाराज, तीज ने पर कर लो। अब राम से नी बने जिते अपन कुमी हाल पर करो पूरी। क्यों? अगरबत्ती नी करनी आपरे धणी ने। आपरे धणी तो अमर दियो लगे मांयने, अमर जोत जग रही। अब आरती में बोला। महाराज हर साखी में आवे। कबीर सा लीजो, घरां मिंदरिया में घोर अंधारो, पर घर दिवला कांई जोवे। घरां मिंदरिया में घोर अंधारो, पर घर दिवला कांई जोवे। हमें परमात्मा केवे परे घर क्यों? कि खुद में तो शब्द पार कियोड़े कोनी, दूजा ने के मैं भजन करा दूं। नहीं, पहला खुद शरीर रो शब्द जागृत करो। मायने दियो जगाओ, दिवार हेटे अंधारो ही रहे। अब दिवाली रा हरमेसे दियो घर में जमा, दिवार हेटे अंधारो ही जाए। ऊपर बाट है, बिजली फूलबत्ती जोई दां, कोर माथे बाट कन मेल दां, तो वो हेटे अंधारो ही रहे। क्यों? तो जो अपन में परमात्मा रो दियो जगाओ, तो पूरा शरीर में चाण, अंधारो होई कोनी। आप 3.5 करोड़ रुवाली पूरी चेतन हो जाए, पूरी चेतन हो जाए, एना में दियो जग जाए, सहस किरणां रो सूरज उग जाए। भजन करो जाणे, महिमा करो जाणे, महाराज री ओपना करो जाणे। क्यों? महाराज हाजिर है अपन वास्ते। कितना हाजिर है? इतना माँ बाप हाजिर कोनी है वे, जितना परमात्मा अपन वास्ते हाजिर है, बे आपरा माँ बाप। जन्म जन्म रा तो सुधारण मायत है, बे आत्मा रो कल्याण सुधारण मायत है परमात्मा। जण अपन कितो नफो देवे? अन इतनी संगत में जाओ, पहला मायतों री सेवा कर, फिर संगत में जाइए। पहला मायतों री सेवा, बे अपन मानको बतायो, बे आपरा गुरु है, बे आपरा गुरु है, बेनी सेवा करनो और फिर संगत में जावणो। जण में मायतों रा आशीर्वाद मिले, जण अपन भजनी हो रो है। नी हो तो नारायण जी बाबा ने बोलो, ए बूढ़ा मायत अपारा, मैं तो टाबर हूँ। क्यों मोटो भीड़ो करो जाने जान? जण महाराज कहवे, जो शब्द है जैसा गुरु ज्ञान ने समझो, माँ बाप ने। आपरो ब्याव कर बामण काई के कि ए दो गुरु, ए दो बाप थारा, ए हम आ जगह चार माइत, दो गुरु पहला, हम चार गुरु हैगा। क्यों? कि वो तीन लोक करे सारी अपन घर में चंवरी मांडी, बेन सेवा करनी पड़े। एन पांच गुरु अपने परमात्मा, ए चार तो अटी जाए, एन सेवा कर दी, पांच परमात्मा हाथ झेलो ने अमर लोक में ले जाई। अन आज परमात्मा आपरो हाथ झेलियोड़ा हेठो, छोड़े कोनी, जितो आपरो हाथ रो कंट्रोल करेड़ो। छोड़ता तो मन बताओ, परमात्मा हेठो झेली आपरो, जो राम से नहीं हो जाए। महिमा गावा, बात करो तो महाराज री करा। जब कितो ज्ञान न पोवे, तो महाराज अमर लोक में विराजोड़ा, बठू आन हाथ धर दियो है। ले सा, बोल राम। इतनी महिमा करे। अन आप मुर्गा, मुर्ग ने जगावे। भगवान सिंह जी, राम।